जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे, अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारे प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो आप मन जैसे कि देखे हो संगवारी हो, हमन यहाँ पहुँच गे हन मम्मी के घर में, अउ हमन कहीं जाने वाला हन घूमे बर। तो मैं तो पूरा फाइनल तैयार हो चुके हूँ, ये मुन्नी वाले ब्लाउज डिजाइन है ना, ये देखो फुल लुक, बाद में देखे बर मिलही, अभी फिलहाल अतने ही। और वैभव बेटू भी तैयार हो चुके हैं, ये देखो। लाइट नहीं है ना, ज्यादा अंधेरा नहीं। हाँ, नहीं, यहाँ ट्यूबलाइट जलाय पड़थे ना, ओकर वजह से। अरे नहीं, नहीं जलात ना, वही तो बात। अरे, तो वैभव बेटू भी फुल एंड फाइनल तैयार है संगवारी हो। बेटू, वैभव, अपन लिए मम्मा हो, कैसे मैं अपन तैयार नहीं हूँ, मोला नहीं तेरे कहाँ पे हो? नहीं? देखा, देखा, हाँ, सपड़ के पापा वाले। ब्लॉग में सब नहीं हो बोला थे। हाँ, हाँ, भैया, आजकल तो कहाँ। संगवारी हो, हमन सब कोई जाय बर रेडी हो चुके हैं। देखो, दीदी भी रेडी हो चुके हैं, देखा ना, ये देखो। तीजा में आ रहिस, लेकिन नहीं ले, फिर से चले गए रहिस, तब फिर वापस आई, तो बेचारी मोरेच कारण, सिर्फ हमर मन के कारण, उतना दूर कवर्धा से। कैसे हो? अरे, तो। और काबर जावन हम, कहाँ जाथन तेला जाके बताबो। नहीं, मैं बताऊँ। नहीं, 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 बताओ, मत बताना। बताऊँ। तो संगवारी हो, थोड़ा बहुत तो सस्पेंस रहना चाहिए। कैसे? ऐसे तो थंबनेल अम्बल देख के आप समझ ही जाते हो कि कहाँ जाने वाला है, कहाँ और कौन से मैटर में बात होवत हे करके। और देखो संगवारी हो, ये है दवा खावत हे, का चीज के दवा हरे? सफर वाले उल्टी के, मतलब कि का बोलथे ओला? ट्रैवल। ट्रैवल करते तो बहुत ज्यादा हो जाथे। बेचारी मन खाना वाना खात हे, देखत हे तो मन ला लग जाही। तो वो कुछ पकड़ाई। वैसे नाटक करते, देखो, छोटे दवा है और नाटक कितना ज्यादा। और कुछ नाटक करना है? देखो, मैं पास में हूँ, मोला पकड़ ली। ये दे। चलो, पानी ढाल रहे बाबू का, बाल। क्या जैसे दिख रहा है मामा? हाँ? देखो तो क्या जैसे दिख रहे हैं। आदमी, छी। हैं? ए? पानी ढाले बाबू और नहीं पता, गोल आई दिख रहा है, गोल। तेरे को क्या जैसा दिख रहा है? अब बताओ ना। तो देखो संगवारी, मोर भांचा भी आहे, आयुष भांजे। आज छोटे दीदी मन ह नहीं पहुंच पाइसे, काबर कि दीदी ह अपन काम धंधा में बिजी है, और दूसरा बात जिया ह नहीं मिल पावत हे छुट्टी। हाँ। एकरे कारण दीदी मन नहीं पहुंच पाइसे। त दीदी बहुत रिक्वेस्ट करके, ओहू मन ह नहीं आवत इसे, त रिक्वेस्ट करके मैं बुलाऊं, भैया नहीं चल पाही काम ऐसे करके। कैसे? चल, झूठल्ला। नहीं करे, बता, जिद नहीं होते। हम लोग नहीं करे। नहीं बोला थे। अभी का चल, रिक्वेस्ट कर अभी। मैं रिक्वेस्ट तो मैं भी करे। घोड़न के पास, घोड़न के पाँव पर चल। पर, पर, घोड़न के पास। नहीं, घोड़न के पास, डंडा साथ, डंडा प्रणाम। पाँव पर दे, आओ का। अच्छा ला प्रणाम करना चाहिए। ब्लॉगर चल, मोबाइल धर और ब्लॉग कर, पकड़। ले लेते, अच्छा करता। ले चल, पकड़, पकड़। आज की जिम्मेदारी क्या? अरे, मैं यहाँ दूसरा काम करूँ ना। ले चल दे। अच्छा, एडिटिंग करोगे? संगवारी हो, मैं फिर जाने वाला हूँ। कब से छोड़ दे एडिटिंग। ससुराल, ससुराल जाने वाला हूँ। अच्छा। हाँ। जा। प्रवचन देखा। हमर भैया सुबह सुबह प्रदीप महाराज के प्रवचन तेला वैभव तको सुनत रहिसे, अभी दोनों झन बैठत रहिसे। जीजा। अउ दीदी हे देख, लइका वाले खेल खेलत हे। कैसे हो? नहीं, ये फंस गए ना, और लड़ेला पकड़ाइसे। वैभव ला? अच्छा, ए ही करे दे ढाना का। नहीं होवत। अरे इसको और घूम जाते। बेंदरू ह तोड़ दे हे हमारे यहाँ के तो अपन ला। छोड़ा, छोड़ा। जाए के लिए सब कुछ तैयारी हो गई, तो कैसे तैयार नहीं हुआ जी? अरे, मैं गाड़ी रख के आवत हूँ। अभी, अभी गाड़ी, हाँ जी, एकदम। चलो, जा, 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 जा। अरे, कपड़ा मन बाहर में रहे, कपड़ा मन। हाँ, रहन दो पापा। और बैग रुक जा, अभी रुक जा, गाड़ी अंदर है, बैग पैकिंग है। हम लोग कोनो चिंता नहीं है, देखे से तैयार हो बैठे हैं। कुर्सी में बैठे हैं भैया, पहली ले तैयार हो गए। तैयार हो के वेट कर, हम तुमन कितना लेट कर दूं? यही लेट करते, यही। वाह, तैयार हो, यही लेट करते। पहले तैयार हो गया हूँ यहाँ। नहीं हो, अच्छा है। हो गया ना? अरे देखो, वैभव की दादी। वो थोड़ा ना है ना, एकदम धीरा नहीं, चटपट नहीं करे। ये देख। सब झन तैयार हो बैठे, वही पिछुआ है। हाँ। ले, चल पा। दादी। बिट्टू, चलो, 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 ए दे, राधे राधे कर दो। चलो, राधे राधे बोलो, राधे राधे। राधे राधे संगवारी हो, जय श्री राधे राधे। संगवारी में बड़े स्वामी का दादी आज ब्लॉग में बने लगथे, कहा दे। हाँ, हाँ, बिट्टू। अब वो आते हाँ, मेरे बाबू के साथ वीडियो बनाने में अच्छा लगता है मेरे को भी। हाँ, बाबू। बिट्टू। हाँ, राधे राधे कर दे बिट्टू, राधे राधे। आजा, आजा कान्हा, कान्हा चल आजा। भांची, भांचा, सब झन हे। कैसे? चला। आजा, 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 पीहू। लेवल में आ गए। आजा। आ बेटा, तहूँ। आ बेटा। आ बेटा। चला, ए पिया। और देखो, अब सब झन आ गए, मम्मी बुला, सब झन एक साथ आ जाते, जाए बेरा में बोला। जय श्री राधे राधे। हाँ। हाँ। चलो फिर अब गाड़ी में जाबो संगवारी हो, गाड़ी आ चुके हे, बट पति देखी लेट हुई, लेट कथे। मैं नहीं जात हूँ, मैं नहीं जात हूँ। ते नहीं जात हस? हाँ। अभी दिखी रे, मैं कौन रुकी, कौन जाही तेला। अच्छा बोला तेला। मोला नहीं लेगथे या। हाँ, मैं नहीं लेगथे मोला। हाँ, हाँ, महित के हम रखवाली करबे बोला। घर रखबे, कहाँ जाबे, इसे कहाँ से उल्टी उल्टी होथे, मत जाए करके। हाँ, कैसे? तब नहीं लेगो कहाँ ते। हाँ, तब जगह नहीं है बोला थे गाड़ी में। बाद में होता जाबो। रंधे मन। हाँ। ज्यादा चले भी ज्यादा मोटा आगे। तब तो मोटा हूँ बेटा। जिम जाए लगी बोला। हैं? नहीं लगे। नहीं, नहीं बेटा, लग जाएगा उसमें। चलो, घूमू चलो। तो देखो, झोला भी रेडी हो चुके हैं। जेला हमार पति देव धरे हे, वही ओकरे काम वही जचथे। कैसे? देखो ना, झोला धरे, देखो ना, झोला धरे। झोला पकड़ो, झोला पकड़ना चाहिए। मैं लेके पकड़े हूँ। थोड़ा बोलना चाहिए कि कुछ पकड़े थोड़े से, मैं पकड़ा हूँ, दे ऐसे करके। अच्छा, चलो, चलो, चलो। ज्यादा बात नहीं करते हैं, चलो। अच्छा। अच्छा बेटा, हम तो चला की। चलो, संगवारी हो, गाड़ी भी आ चुके हैं, इही में जाबो हमन बैठ के। बिल्कुल नहीं कर रहे हैं। किससे मैच नहीं कर रहे हैं? आपकी साड़ी बिल्कुल मैच नहीं कर रही। मोर भांचा ले कि तो महू पहिन ले हूँ, अभी जात जात लेबे। हाँ, ठीक है, पैसा दे दे, मामी। भांचा मन नहीं ले, मामी मन लेते। मोर भांचा ली ना जी, मोर भांचा ली ना तहूँ। दे देना मामी, हाँ, सब ठीक। लेने का काम वो कर देगा। हाँ। अब पैसा बस दे दो, बाकी सब। तो वैभव इसी कार में बैठ के जाएगा। इधर ये बड़ धूप है आज तो। चल, चल, चल। दीदी, मम्मी, बाय बाय। बाय बोल दो दादी को। चल, आ जा। जा। बाय वैभव। बाय बेटू। अपन बाल ला कैसे काट ले वैभव एकदम। जल्दी जाओ, जाबो। बाय वैभव। चल, ये मन जाबो। चल, चल। बाय बाय। चल, आगे गाड़ी वाले। पापा, ते केड़ा हम चलो संगवारी हो, आगे के व्लॉग में आप मतलब बहुत ही ज्यादा मजा आने वाला है, तो व्लॉग में बने रहू कंटिन्यू। अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब। चलो, चलो, चलो। बने बैठना, हेलमेट नहीं। अच्छा, ध्यान देना बेटा। बैठ जा, चल। दीदी। बोलो परमेश्वरी माता की जय। स्टार्ट हो गई। बोलो परमेश्वरी माता की जय। बोलो ना दुर्गा माता की जय। कान ना खोल के बैठो। पीछे नहीं खुला है, बीच वाले से हवा जाएगी। ये वैभव, वैभव का पहला ट्रैवल। ओए होए। तो संगवारी हो, हमन ला जहाँ जाना है, वहाँ हमन जाए के लिए निकल चुके हैं। रास्ता में मोला काफ़ी अच्छा व्यू, काफ़ी अच्छा नज़ारा लगिस संगवारी हो। तो एला सोचे हूँ कि अपन मोबाइल में मैं कैप्चर कर लूँ करके। कितना मस्त हरी भरी हरियाली, कितना अच्छा पेड़ पौधा, बहुत ही सुंदर और प्यारा लगत रही संगवारी हो ये नज़ारा हा। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन अभी राजिम 1-1.5 घंटा के बाद में। और पति देव गे हे फल फूल वगैरह लाए बर, है ना। और हाँ, नदी आगे मम्मी, ये जगह है उधर आगे में। और दीदी है देखो चुपचाप बैठी है, करके उल्टी लगथे करके, महू एक बार फील असन होइस कि लगत हे, इसे मतलब चुपचाप महू मुंह बंद करे हूँ। मम्मी बस मस्त रहथे, कैसे मम्मी? मम्मी नहीं लगे उल्टी वगैरह। सफर करा ले। हाँ। फर्क नहीं पड़े। हाँ, हमी मन लगथे दादा। अब वो तो जब से गाड़ी में बैठे तब से नींद आत हे। नींद आत हे, बोला। सोचते छे हो। गर्मी लगिस, गर्मी लगिस। कितना छेगा बाबू? तो संगवारी हो, ये राजिम नदी के नज़ारा हरे। संगवारी हो, अभी हमन राजिम के आगे हमन पहुंच चुके हैं, मतलब जतमई जाए वाले रास्ता में पहुंच चुके हैं। अभी बता देता हूँ कि हमन ह जात हन जतमई माता के दर्शन करे बर, और काबर जात हन ओला अभी आगे व्लॉग में देखे बर मिलही। कैसे मम्मी? हाँ। तो हमन तो पस्त हो गए हन, हमर दीदी कुछ बोलत नहीं है, कार की हो सीधे जतमई में जाके बोलहूँ कथे, अभी नहीं बोलहूँ कथे, अभी मुंह लॉक कैसे दीदी? हाँ, ये काय कथे मम्मी? काय कथे ओ, हे मुंह बंद करके रथे ओला। स्टॉप। नहीं। ओ, हे लेथे नहीं, मोला याद नहीं आवत हे। मौन। मौन, हाँ, मौन, मौन, मौन। मौन धारण करे हे दीदी ह, याद नहीं आवत रहिस। अब वैभव ओकर दादा वहाँ दो मन। हाँ, ताली बजा रहा। जय श्री राम। जय जय श्री राम। बोल बेटा। ए, वैभव का दादा छोड़ देथा, नहीं करे। छोड़ दे। कैसे? तुमन घूमत घूमत आहू। वाह दे। का करे तेल पूछ तो ले, एमा आपो कहाँ सो? चल, चल, दरवाजा खोल, चल। हाँ, कहा चल, कहा से? वो आते चल। वाह। चल, चल, हैंडल पकड़, चल। हाँ। किसका है बेटा, पूछ तो ले। चल, चल बोला। है ना बाबू? चल, चल कहा से? देख ना, उंगली कैसे उठा दे रे। बेटो, ए वैभव, ए बिस्किट खा ले अल्लाह। बेटो। बिस्कुट। बिस्कुट खा ले बेटा। बिस्कुट खाएगा बाबू, फिर खेलेगा। बाबू। हाँ, वो खा ले लल्ला। नहीं खाऊंगा का। वो दे। नहीं खाऊंगा। तो फाइनली मतलब हमन ह निकले रहे 9:30 बजे के, 3-4 घंटा के सफर के बाद में अभी हमन पहुँचे हैं जतमई माता के दरबार में। दरबार में अभी घुसे नहीं हम, बट यहाँ पे हमन गाड़ी पार्किंग करे हन और अभी बस उतर के तैयार होत हन और ब्लॉगिंग में स्टार्ट करे हन। ऊपर से उल्टी वगैरह लगत हे, ताकि मोला सहे नहीं लेके। कहूँ फिर बदे मुंह कान धो के थोड़े खाबे। कल खा ले से कनी को रुक जा। चलो। आँख को करो ऐसी। ए, वो डांटती सी रहती है तेरे को ना, बेटू। ये देख, ये देख, तेरे पापा कैसे कर रहे, देख। वो देख, वो देख, वो देख। काका सिखाता। अच्छा, अच्छा, मैं नहीं सिखाता हूँ, विक्की सिखाता। नहीं, विक्की ने बोला था। बिट्टू। कहाँ आ गया मैं? मेरा बाल बहुत खुजला रहा है। संगवारी हो, आप मन ह लोकेशन देख के आप मन ह समझ आ ही गए होही कि हमन कहाँ आ चुके हैं। सुनिए ना, मैं बता दी हूँ। अरे अच्छा, बता रहे हैं। तो देख सकते हो कितना मस्त नजारा है। और यहाँ पास हम लोग पार्टी कर रहे हैं। पार्टी नहीं, मतलब पार्टी। चल यार, कुछ भी बोलता है एकदम। अब कान्हा बैठ के सही में करत तैसे लगते। ये देख, कान्हा देख। ये हो, गाड़ी ले उतरे के बाद में अभी अब हमन जात हन जतमई माता के दर्शन करे बर, पर ओकर से पहले थोड़ा से फ्रेश हो जाबो, हाथ पैर ला धो लेथन, ओकर बाद जाबो। सिंगार वाले ले लेबे। सिंगार ही ना दीदी, माँ। हाँ, हाँ, ठीक। ते बोल तो। बोल ना। संगवारी हो, बोलो। कितना प्यारा दिखत पर मिट्ठू। अगले बार आ रहे हैं तब हो रही से। बहुत दिन से ना। और इसने अच्छा बोले, सिखा दी तो मन मारी। अच्छा। पर बोला तो है, माँ बोले थी। और चलो, पैसा दे नहीं। हाँ, पैसा दे दो ना।